नमस्ते youthofgsb viewers. अपास तुमगेल प्रीतीचे शो प्रति शुक्रार म्हणकेची सांजे 7 गंटाक शार्प तुमगेल मुखार घेवन आयला सर. आयच्या ह्या दिवसांत तू मस्त पुरा इंटरेस्टिंग क्वेश्चन्स तुमगेल खातीर रेडी करून घेवन आयला सा. आयच्या ह्या गेम शोन तू तुम्ही वय पार्टिसिपेट करता म्हणून वेट करता रस्त्याचे तशेला मस्त टाइम वेस्ट करना अशें आयचे कार्यक्रम स्टार्ट करूया. तुम्ही पळयत आसाची क्विज टाइम सीझन 2. हांव रजत भंडारकर. क्विज टाइम सीझन 2 विशेष नेरप्रसार कार्यक्रमात तुम पूरे जन वापस मोगान स्वागत करता सर. तुमगेला एक नॉलेज इंप्रूव करका म्हणून जाल्यार एक गेम शो यूथ ऑफ GSB एवरी फ्रायडे सांजे 7 to 8 तुमगेल मुखारी निरंतर जावन घेवन येता सर. आयचे दिवस मस्त बरो इंटरेस्टिंग क्वेश्चन्स तुमगेल खातीर रेडी करून घेवन आयला सर. सो खंडित तुम्ही मस्त इंटरेस्टारी वेट करता सर म्हणून हांव लेखता सर. तुम्ही ह्या गेम शोन तू भाग घेवका म्हणून जाल्यार कसं करका म्हणून सांगून तुमकां आतां ब्रीफ जावन सांगता वता. ध्यान दिवन आयकया. तुमगेल स्क्रीनार दिसताच पळया नंबर 7019258077. वापस सांगता 7019258077 ह्या नंबराक तुम्ही कॉल करपाक जाता. कॉल केलेल्या प्रति एक कॉलराक 3 क्वेश्चन निमगिता. सो ह्या 3 क्वेश्चन कशी येता तुमगेल मुखारी म्हणून सांगून न्ही वा. सो आतां तुमगेल मुखार येता एक कॅटेगरी लिस्ट येता पळया. त्या कॅटेगरी लिस्ट अंतू भितर 5 कॅटेगरीज आसता तुमगेल मुखारी. त्या कॅटेगरी लिस्टात स्क्रीनार येता इंडियन एपिक, आर्ट एंड कल्चर, फेमस पर्सनॅलिटीज, पॉलिटिक्स आनी स्पोर्ट्स. ह्या 5 कॅटेगरीज तुमगेल मुखार आसा. तुम्ही आतां फर्स्ट क्वेश्चनाक आन्सर करता म्हणजे जाल्यार तुम्ही एक कॅटेगरी खंयची सिलेक्ट करपाक जाता. फॉर एक्झाम्पल तुम्ही इंडियन एपिक सिलेक्ट केला म्हणजे जाल्यार त्या कॅटेगरी तुलाना तुमगेल मुखारी एक क्वेश्चन हांव हाडटा. त्या क्वेश्चनाक तुम्ही 10 सेकंड्स भितर आन्सर दिवपाक जाता. 10 सेकंड्स टायमर तुमकां स्क्रीनार येता पळया. त्या 10 सेकंड्स टाइम जावचे भितर तुम्ही आन्सर दिवपाक जाता. सो 10 सेकंड्सान करेक्ट आन्सर दिले म्हणजे जाल्यार तुम्ही नेक्स्ट क्वेश्चनाक प्रोग्रेस जाताची. सो नेक्स्ट क्वेश्चनान तू अपास सेम थिंग अपास तुमगेल मुखार एक कॅटेगरी लिस्ट येता. बट ह्या पण कसं जाता म्हणारी इंडियन एपिक तुम्ही फर्स्ट सिलेक्ट केलेलं देखून त्या इंडियन एपिक सोडून नेक्स्ट खंयचे एक कॅटेगरी सिलेक्ट करपाक जाता. सो आता नेक्स्ट कॅटेगरी तुम्ही फॉर एक्झाम्पल स्पोर्ट्स सिलेक्ट केलं म्हणजे जाल्यार सेकंड क्वेश्चनाक स्पोर्ट्स तुलाना एक क्वेश्चन येता. त्या क्वेश्चनाक तुम्ही 10 सेकंड भितर अपास आन्सर दिवपाक जाता. करेक्ट आन्सर दिले म्हणजे जाल्यार थर्ड क्वेश्चन प्रोग्रेस जाताची. थर्ड क्वेश्चन तू सेम प्रोसिजर त्या दोन पुढले सिलेक्ट केलेले 2 कॅटेगरी सोडून खंयचे एक कॅटेगरी सिलेक्ट करपाक जाता. त्या थर्ड कॅटेगरी तुला ना एक क्वेश्चन येता. 3 क्वेश्चन करेक्ट आन्सर दिले म्हणजे जाल्यार यूथ ऑफ GSB तर्फे एक इंटरेस्टिंग प्राइज तुमच्या खातीर वेट करता आसा. सो खंडित ह्या चान्स मिस करून घेऊ नकाची. वगवगी कॉल करून प्राइज विन जावचे प्रयत्न खंडित तुम्ही करता. तशीच तुम्ही ह्या कार्यक्रम तुमगेल फेसबुक आणि यूट्यूब चॅनलार आमगेला पळयता आसत म्हणजे जाल्यार खंडित एक शेअर बटन असते. शेअर बटन एक खंडित वती जशी तुमके कार्यक्रम इष्ट जातस म्हणजे जाल्यार एक थम्स अप ते तो एक लाईक बटन आसा. ते लाईक बटन एक खंडित वती म्हणून सांगता आसा. आणि तशीच तुमकां ह्या कार्यक्रमान तू कसलेय पुणी एक फीडबॅक दिवचे आसा जो कसले एक इंटरॅक्शन आसा म्हणजे जाल्यार खंडित आमगेल कॉमेंट सेक्शन आसा. कॉमेंट सेक्शनात तुम्ही आन्सर हे तुमगेला फीडबॅक दिव येता म्हणून सांगता आसा. तशें जाल्यार मस्त टाइम वेस्ट करनाशी वगवगी कॉल करा. आमगेलो आमगेला आयच्या फर्स्ट कॉलर आसा गे तांगेलो उलया प्रल्हाद पै म्हणून सांगून. हॅलो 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 प्रल्हाद कैतल्यान उलयता सुचे बदेडका देखून कासरगोड बदेडका तुकून. वय ओके सो गेम रुल्स कोतास न्हू तुमकां. वय गोतो. ओके सो स्टार्ट करूया आमी तशें रे. करया. येस सो आतां आमी फर्स्ट क्वेश्चन सिलेक्शनाक कॅटेगरी लिस्टाक वचात. फर्स्ट तुमकां मुखार कॅटेगरी लिस्ट येताच पळय. इंडियन एपिक, आर्ट एंड कल्चर, फेमस पर्सनॅलिटीज, पॉलिटिक्स आनी स्पोर्ट्स खंयची एक कॅटेगरी सिलेक्ट करपाची. इंडियन एपिक. इंडियन एपिक पुराण म्हणाल कॅटेगरी सिलेक्ट करतास तुम्ही. ओके सो तुमगेला आयच्या राउंडाच्या फर्स्ट क्वेश्चन इंडियन एपिक ह्या कॅटेगरी तुलाना तुमगेल मुखार येता. ध्यान दिवन आयकया. विच ऑफ द फॉलोइंग डज नॉट बिलॉंग टू द 3 ratnas ऑफ जैनिझम. उपास निमगिता which of the following does not belong to the 3 ratnas of Jainism. तुमगेल ऑप्शन्स A full knowledge, B meditation, C good action, D liberation. तुमगेल 10 seconds timer स्टार्ट जाला. गुड लिबरेशन. लिबरेशन. ओके लिबरेशन म्हणून सांगता सर कशी कॉन्फिडेंट की गेस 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 वा. ओके सो लिबरेशन आन्सर रॉंग आसा. करेक्ट आन्सर मेडिटेशन. मेडिटेशन इज द राइट आन्सर.
हा ओके सो ऑप्शन बी पळया तुमगे स्क्रीनार ऑप्शन बी मेडिटेशन आन्सर जावन आशिल्ला ओके नो प्रॉब्लम तुमगे नाव हांव खंडीत आमगे लायचे लकी कॉलर तू घाल नासता एंड ऑफ द एपिसोड तो खंडीत पळयता राबा हा ओके येस तुमगे उलोवन मस्त खुशी जाला थँक्यू फॉर कॉलिंग सो तशीच प्रल्हाद म्हणून सांगून आमगे लायचे फर्स्ट कॉलर हांगे नाव आमगे लायचे लकी कॉलर तू घालया तशीच तुम्ही वगवगी कॉल कर न्हू प्राइज विन जावचे प्रयत्न कोरेत तुमगे स्क्रीनार दिसताच पळया नंबर त्या नंबराक वगवगी कॉल कर न्हू प्राइज विन जावचे प्रयत्न करा 3 क्वेश्चन मस्त सिंपल क्वेश्चन्स आणि सिंपल फॉर्मॅट प्रति एक क्वेश्चनाक तुमका ऑप्शन जाय आसता 4 ऑप्शन आसता सो त्या 4 ऑप्शनांतल्यान तुम्ही खंयचेय एक करेक्ट आन्सर सिलेक्ट कोरेत तांतू भितरी करेक्ट आन्सर पळय म्हणजे जाल्यार तुम्ही प्रोग्रेस जाता वताची सेकंड क्वेश्चन थर्ड क्वेश्चन अशी पुराय सो मस्त एक इंटरॅक्टिव्ह फॉर्मॅट दवरलेलो आसा आमी सो तुम्ही मस्त जरान पार्टिसिपेट करून प्राइज विन जावका म्हणलेची आमगेले एक आशा तशी आमगेलो टायचे आमगेल्या कार्यक्रमाचे सेकंड कॉलर आसा काही कविता पै म्हणून सांगू न्हू हांगे कासरगोडा तुला ना हांगे उलया हॅलो नमस्ते हॅलो नमस्ते नमस्ते कशे आसा तुम्ही हॅलो कशे आसाची सौख्य आसाचे ओके सो गेम रूल्स कळला तुमका कळला ना ओके सो आमी स्टार्ट करूया ना तशें रे ओके सो तुमगेल्या स्क्रीनार येता पळया कॅटेगरी लिस्ट इंडियन एपिक आर्ट एंड कल्चर फेमस पर्सनालिटीज पॉलिटिक्स आणि स्पोर्ट्स खंयची कॅटेगरी सिलेक्ट करताची इंडियन एपिक पुराण इंडियन एपिक या कॅटेगरी सिलेक्ट केलेलास तुम्ही सो तुमगेल्या आयच्या राउंडाच्या फर्स्ट क्वेश्चन इंडियन एपिक या कॅटेगरीतून तुमगे मुखार येता पळयात इन द एपिक रामायण which bird tries to stop Ravana from carrying Sita? Gita, in the epic Ramayana, which bird tries to stop Ravana from carrying Sita? Tumgal options are A. Vibhishan, B. Jatayu, C. Garuda, D. Bhulingveda. Tumgal 10 second time start jala answer diyuch prayatna kara. B. Jatayu. B. Jatayu. Hello? B. Jatayu. Confident asava? Wait. Yes, sir. Okay, so 100% confident asachi. B. Jatayu म्हणून सांगितलंस तुम्ही आन्सर 100% करेक्ट आसा कॉंग्रॅच्युलेशन्स Thank you. येस सो तुम्ही फर्स्ट क्वेश्चन करेक्ट आन्सर दिव न्हू सेकंड क्वेश्चन आता प्रोग्रेस येता आसाची सेकंड क्वेश्चन वचावा आमी ओके सो सेकंड क्वेश्चन वच्चे पुढे तुमगेला एक कॅटेगरी लिस्ट आयलस पळया तांतू इंडियन एपिक सोडून खंयचे एक कॅटेगरी सिलेक्ट करका जात तुम्ही आता आर्ट एंड कल्चर फेमस पर्सनालिटीज पॉलिटिक्स आणि स्पोर्ट खंयची कॅटेगरी सिलेक्ट करताची हॅलो फेमस पर्सनालिटीज हॅलो ओके ओके फेमस पर्सनालिटीज तुम्ही स्क्रीन पळयता आसा म्हणजे स्क्रीन म्यूट करका दयकोन तुमका डिले येता उलयला नातला रे ओके सो फेमस पर्सनालिटीज म्हणून सांगितलंस तुम्ही तुमगेल्या आयच्या राउंडाच्या सेकंड क्वेश्चन फेमस पर्सनालिटीज या कॅटेगरीतून ना तुमगे मुखार येता आसा पळया हितेंद्र देसाई वॉज फेमस इन विच फील्ड हितेंद्र देसाई वॉज फेमस इन विच फील्ड तुमगेला ऑप्शन्स ए सोशल सर्विस बी जर्नलिझम सी पॉलिटिक्स डी लिटरेचर तुमगेला 10 सेकंड टाइमर स्टार्ट झालेला आसा आन्सर दिवचे प्रयत्न करा 10 सेकंड टाइमर बी कंचा बी बी जर्नलिझम हॅलो बी जर्नलिझम म्हणून सांगतास तुम्ही आन्सर कशी गेस गेस सो बट आन्सर रॉंग आन्सर पॉलिटिक्स ओके सी पॉलिटिक्स आन्सर जावन आशिल्ला नो प्रॉब्लेम तुम्ही ट्राय केला अशीच नेक्स्ट वीक खंडित कॉल करून विन जावचे प्रयत्न करका आणि आयचे एपिसोड एंड ते पळयता राबा तुम्ही आमगे लायचे लकी कॉलर असे चान्स आसा ओके येस थँक्यू फॉर कॉलिंग बाय बाय टेक केअर आणि कविता म्हणून सांगून हांणी कॉल केलेला हांणी आन्सर दिवचे ट्राय केला बट कसं करचें सेकंड क्वेश्चन तो आन्सर रॉंग जाला कविता पै म्हणून सांगून कासरगोडातल्यान कॉल केलेला तशीची तुम्ही ट्राय करा पळया तुमका आन्सर आता क्वेश्चन ऐकून तुमकां दिसून अशा पुरो म्हाका आन्सर गोत आशिल्ला म्हणून सांगून तशें जाल्यार खंडीत ट्राय करा असल सिंपल क्वेश्चन्स तुमगेल तरी हांव हाडता आसता सो तुमी कॉल करून विन जावचे प्रयत्न खंडीत कर येता आनी एक्सायटींग प्राइज
एक्साइटिंग प्राइज आमगेला यूथ ऑफ जेएसबी स्टुडियो अंतू तुम्ही येवन कलेक्ट कोरेत आमगेला यूथ ऑफ जेएसबी स्टुडियो खंय आसा म्हूण सांगून एक पण सांगून सोडता आमगेला यूथ ऑफ जेएसबी स्टुडियो आसूचा मंगळूरांत तशेंच आसला वीटी रोड अंतू विवेक ट्रेडर्स म्हणून आसा विवेक ट्रेडर्स सेकंड फ्लोरार आमगेला यूथ ऑफ जेएसबी स्टुडियो आसा सो ह्या स्टुडियोक येवन तुम्ही प्राइज विन जाल्यार म्हणजे खंडीत येवन कलेक्ट कोरेत सो ह्या सांगताची वगवगी कॉल करा तुमगेला स्क्रीनार दिसता तशी नंबर आका 7019258077 ह्या नंबर तुमगेला स्क्रीनार दिसता आसा वगवगी कॉल करून विन जावचा प्रयत्न करा मस्त पुरे इंटरेस्टिंग क्वेश्चन्साचे एक क्वेश्चन बँक म्हणून येता ते क्वेश्चन बँक रेडी आसा हांगा क्वेश्चन निमगोचे हांव रेडी आसा आन्सर दिवचाक तुम्ही खंडीत रेडी आसा म्हणून हांव लेखता आसा वगवगी कॉल करा 7019258077 आमगे आनी एक कॉलर आसा के हेलो हॅलो दिनेश पै वा गणेश पै गणेश पै काही तुला ना एकूर मंगळूर ओके दयकोन तुमगेला अज्ज स्क्रीनाचे वॉल्यूम म्यूट कोर का ना म्हणजे जाल्यार लूप जाता जय जय ओके सो गेम रूल्स कळला तुमका हा गोता सर ಗೊತ್ತಾ ಓಕೆ ಸೊ ಸ್ಟಾರ್ಟ್ ಕೊರಿಯಾ ನಾವು ಅಂತ ರೀ जय जय ಎಸ್ ಸೊ तुमगे स्क्रीनर कैटेगरी लिस्ट येता देखो ಅಂತ स्क्रीन वॉल्यूम म्यूट कोर का ना म्हणजे कॉल डिस्कनेक्ट जाता जय जय हॅलो हेलो स्टार्ट कोरिया का हा करायचे ओके सो तुमगे स्क्रीनर कैटेगरी लिस्ट येता कैटेगरी लिस्ट पळया इंडियन एपिक आर्ट एंड कल्चर फेमस पर्सनॅलिटीज पॉलिटिक्स आणि स्पोर्ट खंयची कैटेगरी सिलेक्ट करताची आर्ट एंड कल्चर कले ಮತ್ತು संस्कृती होय यस सो आर्ट एंड कल्चर या कैटेगरी तुला ना तुमगे लायच्या राउंडाचा फर्स्ट क्वेश्चन तुमगे स्क्रीनार येता पळे वेर इज द ओल्डेस्ट म्यूजिक कॉलेज ऑफ मध्य प्रदेश माधव संगीत कॉलेज लोकेटेड वापस निमगिता वेर इज द ओल्डेस्ट म्यूजिक कॉलेज ऑप्शंस ए जयपुर बी ग्वालियर सी लखनऊ डी चंडीगढ़ जयपुर जयपुर होय ओके एक मिनिट यस सो क्वेश्चन तो आशिल मध्य प्रदेश म्हणून सांगू न्हू होय आन्सर जयपूर नाही ग्वालियर हा सॉरी सॉरी ओके ओके नो प्रॉब्लेम तुमगे नाव खंडित आयचे आमगे लकी कॉलर लिस्ट घाला हांव सो जय जय. प्राइज विन तुम्ही जेवचा पुरोचे एंड ऑफ द एपिसोड ते खंडित पळयता राबा ओके यस थँक यू फॉर कॉलिंग बाय बाय टेक केअर येस सो पळे असलेची इंटरेस्टिंग क्वेश्चन्स तुमगेल मुखारी हाडता आसता सो खंडीत तुम्ही कॉल करून प्राइज विन जावचे प्रयत्न कोरेत तुमगेल स्क्रीनार दिसताच पळे या नंबर 7019258077 या नंबर तुमके येदोळ भितरी बाय हार्ट जावन आसता जाल्यार वापस एक पण सांगचे तशीची आता कॅटेगरीज पळयत आसा तुम्ही इंडियन एपिक आर्ट एंड कल्चर फेमस पर्सनॅलिटीज पॉलिटिक्स आणि स्पोर्ट्स ह्या 5 कॅटेगरी आसता सो ह्या 5 कॅटेगरीन तुम्ही खंयचेय एक कॅटेगरी फर्स्ट क्वेश्चन सिलेक्ट कोरून सेकंड क्वेश्चन आवताची सेकंड क्वेश्चन सिलेक्ट कोरून थर्ड क्वेश्चन आवताची थर्ड क्वेश्चनान ही करेक्ट आन्सर दिले म्हणजे जाल्यार प्राइज तुमगेलेची सो ह्या प्राइज खंडित मस्त एक चंद प्राइज आमगेला स्टुडियोंत रेडी आसा सो तुम्ही प्राइज विन जाले म्हणजे जाल्यार खंडित हांगा येवन तुमगे प्राइज कलेक्ट कोरेत तशीची यस सो आमगे अनेक कॉलर आसा के हेलो नमस्ते हॅलो नमस्ते कोण उलयता तशें पल्लवी पै ब्रह्मवर पल्लवी पै ब्रह्मावर येस आमगे रेग्युलर कॉलर कशें आसा हा आराम आसा तुमचे कशे आसा हांव सुपर ओके सो गेम रूल्स गोत्त आसता सो स्टार्ट करूया आम तशें जाल्यार हा जय स्टार्ट ओके सो तुमगेल मुखार येता कॅटेगरी लिस्ट येता कॅटेगरी लिस्ट तुमगेला मुखार आयलाच पळया इंडियन एपिक आर्ट एंड कल्चर फेमस पर्सनॅलिटीज पॉलिटिक्स आणि स्पोर्ट खंयची कॅटेगरी इंडियन एपिक पुराण ओके सो इंडियन एपिक या कॅटेगरी तुला ना तुमगेला आयच्या राउंडाचे फर्स्ट क्वेश्चन तुमगेल मुखार येता आसा पळया सिंपल क्वेश्चन दिसता आसा पळया आयकया लॉर्ड रामा बिलॉंग टू विच ऑफ द फॉलोइंग युगा Lord Rama belonged to which of the following yuga? Options A. Dwapara Yuga, B. Treta Yuga, C. Satyuga, D. None of the above. तुम्ही 10 सेकंड स्टार्ट झाला आन्सर दिवचे प्रयत्न करा त्रेता युगा गेस की शुअर असायची नाही शुअर ओके सो इतले शुअर असताना आन्सर करेक्ट असू का ना कॉंग्रॅच्युलेशन फर्स्ट क्वेश्चन करेक्ट आन्सर दिलेला अस ओके थँक्यू येस सो आणि 2 क्वेश्चन वरला ಈಸಿ ನಿಮ್ಗೂ का ಪೊಳೆ ಕಂಪ್ಯೂಟರ್ ಕಂಚೆ ಇರ್ತದ ಕ್ಯಾಟಗರಿ ವೈಸ್ ಈಸಿ ಸಿಲೆಕ್ಟ್ करा then easy question येवचे पुरो ओके सो सेकंड क्वेश्चन आगवचा आम्ही सेकंड क्वेश्चन कॅटेगरी लिस्ट तुमगे मुखार आयला आसा इंडियन एपिक सोनो खंयचे एक कॅटेगरी सिलेक्ट करपाक जाता आर्ट एंड कल्चर फेमस पर्सनॅलिटीज पॉलिटिक्स आणि स्पोर्ट
फेमस पर्सनालिटीज प्रसिद्ध व्यक्तिಗಳು मुन सांगितलं सर yes so famous personalities या category तुलाना तुमगेला इच second question तुमगेला मुका राहिला पळया which Indian actor has most followers on Twitter पास निमगीता which Indian actor has most followers on Twitter तुमगेला options A अमिताभ बच्चन B सुशांत सिंह राजपूत C प्रियंका चोपड़ा D शाहरुख खान वगी सांगा 10 seconds timer start झालं सर शाहरुख खान. शाहरुख खान कॉन्फिडेंट की गेस गेस वा ओके गेस झाल्यार आन्सर करेक्ट अस मात्र ओके थँक यू यस कॉंग्रॅच्युलेशन्स सेकंड क्वेश्चन आके करेक्ट आन्सर दिलेलंच तुम्ही सो आणि एक स्टेप अनेक प्राइज आका नाही मा वय इजी आवर इजी आहे लर्निंग तीनच प्राइज वा कितलाच प्राइज या सेकंड प्राइज आज झाला सेकंड प्राइज वा ओके सो सेकंड प्राइज मेळ्ळो म्हण लिखतेची आता कॅटेगरी लिस्ट बच्चा कॅटेगरी लिस्ट ಅಂತೂ इंडियन एपिक आणि फेमस पर्सनालिटीज दोन सिलेक्ट केलेला या दोन्ही सोडून कंचे एक कॅटेगरी आपण सिलेक्ट करका जाता आर्ट एंड कल्चर पॉलिटिक्स आणि स्पोर्ट आर्ट एंड कल्चर कले ಮತ್ತು संस्कृती ओके सो आर्ट एंड कल्चर या कैटेगरी तुला तुमगेला थर्ड क्वेश्चन मस्त इंपॉर्टेंट क्वेश्चन जत्या ध्यान देऊन ऐकूया तुम्हाला स्क्रीनवर आता आयला पडूया माधवपूर मेला is a famous attraction of which state of India पास निमगीता माधवपूर मेला is a famous attraction of which state of India options A राजस्थान B गुजरात C मध्य प्रदेश D हरियाणा तुमगेला 10 seconds timer start झाला आन्सर दिवचे प्रयत्न कर अरुणाचल प्रदेश सॉरी गुजरात टाइम झाला गुजरात काय काही तुला ना अरुणाचल प्रदेश काही तुला नाही येलता सांगून दिता ऑप्शन पडे नाही म्हणून सांगून तांका ऑप्शन पडो का म्हणून सांग का नेक्स्ट टाइम तुला ना ओके यस यस नो प्रॉब्लम तुमगे नाव खंडित आमगेला अंतु घालनस्त ಬೋಲ್ ಅಂತೂ सो एंड ऑफ द एपिसोड ते पळयतारा बा लकी विनर जावचे चान्स असता खंडित ओके ओके यस नेक्स्ट वीक वापस कॉल करून विन जावचे प्रयत्न करा ओके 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 थैंक यू यस यस थैंक यू फॉर कॉलिंग बाय बाय यस सो कॉल केले हनी सेकंड क्वेश्चन करेक्ट आन्सर दिल्ला थर्ड क्वेश्चन आहेत ना ऑप्शन नत्तिलेच एक आन्सर सांगला लग आन्सर कन्फ्यूज केलं दिसता ध्यान देऊन ऑप्शन पडया ऑप्शन जर तुमक करेक्ट आन्सर खंडित सो गुजरात म्हणून सांगला आन्सर बट टाइम अप जल्लेला सो हांव आन्सर घेवचे जायनी हांगेल नाव घालया आमी लकी कॉलर अंतू भितरी तशीच तुम्ही मागीर कॉल करा तुमगेला स्क्रीनार दिसताच नंबर 7019258077 या नंबराक तुम्ही वगवगी कॉल करून प्राइज विन जावचे प्रयत्न करेत तीन क्वेश्चन वेरी सिंपल क्वेश्चन्स सो या तीनय क्वेश्चन करेक्ट आन्सर दिवन लारी प्राइज तुमगेल्याचे यस तशें आमगे अनेक कॉलर आसा की उमा पालेकर म्हणून सांगून बेळगाम हातून कॉल करता आसाची हॅलो नमस्ते हॅलो हॅलो हाँ हॅलो नमस्ते हाँ ऐकत आसा सांग या गेम रूल्स कळला न्हू तुमका वय वय ओके सो स्टार्ट करूया न्हू आमचे शेलरी ओके ओके यस सो तुमगे स्क्रीनार कॅटेगरी लिस्ट येता पळया हां इंडियन एपिक आर्ट एंड कल्चर फेमस पर्सनालिटीज पॉलिटिक्स आणि स्पोर्ट खंयची कॅटेगरी सिलेक्ट करताची इंडियन एपिक पुराण वय यस इंडियन एपिक या कॅटेगरी तुला ना तुमगे लायच्या राउंडाचा फर्स्ट क्वेश्चन आता तुमगे मुखार येता आसा पळया इन रामायण ड्यूरिंग द 14 years of Rama's exile Bharata did not rule from Ayodhya what was his temporary capital भरताला टेम्पररी कॅपिटल कंचशिला म्हणून क्वेश्चन 14 वर्ष रामान वनवास असताना ऑप्शन्स ए कलिंगा बी नंदीग्राम सी मथुरा डी वाराणसी तुम्हाला 10 सेकंड टाइमर स्टार्ट झाला आन्सर देऊच प्रयत्न करा वगी सांगा हां वाराणसी ओके हॅलो सॉरी नंदीग्राम होय ओके नंदीग्राम आन्सर करेक्ट आसा जाल्यार टाइम जालेलो आशिल्ला 10 सेकंड्स भितर दिवं का आन्सर कन्फ्यूज जालो वाराणसी नंदीग्राम वय एकदम ओके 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 नो प्रॉब्लेम तुमगे नाव खंडित लकी कॉलर घाल नसता नेक्स्ट वीक खंडित वापस कॉल करून विन जावचे प्रयत्न करा
येस थँक्यू फॉर कॉलिंग येस थँक्यू तशीच तुम्ही माहिती ट्राय करता बेहतर तुमगे स्क्रीनार दिसताच पळय ह्या नंबर 7019258077 ह्या नंबराक वगवगी कॉल करा कॉल केल्यार प्रति एकल्याक तीन क्वेश्चन करेक्ट आन्सर दिलेल्यांक यूथ ऑफ जेएसबी तर्फे एक इंटरेस्टिंग प्राइस तशीच तुम्ही हे कार्यक्रम पळयत आसतची कॉमेंट सेक्शनात तू एक कॉमेंट्स घालता राबा तुमगेल फीडबॅक आज कार्यक्रमा ಬಗ್ಗೆ की कसले एक मिनिट विषय आस म्हणजे खंडित आमगेल कॉमेंट सेक्शन घाला तुमगेल एक इंटरॅक्शन आमकांय खुशी जाता कॉमेंट्स पुरे पळोवन तशीच तुमकां कार्यक्रम इश्ट जाताच म्हणजे जाल्यार एक थम्स अप दिया त्या थम्स अप एक एप्रिसिएशन खंडित जाता आमकां तशीच एक क्वेश्चन तुमगेल खातीर ओके त्या क्वेश्चना फुडें आमगेलो टू एक कॉलर आसा गे फर्स्ट तांगेलो उल्लो नेव्या रश्मी म्हणून सांगून मूडबिद्रे तुकून कॉल करता रसाची हॅलो नमस्ते हेलो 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 नमस्ते नमस्ते कशे आसा तुम्ही आई एम फाइन येस कसा करून आसाची हाउस वर्क ओके सो गेम रूल्स कळलावा तुमका वय कळलावा स्टार्ट करूया आमच्या शेजारी सर ओके सो तुमगेल स्क्रीनार कॅटेगरी लिस्ट येता कॅटेगरी लिस्ट पळया इंडियन एपिक आर्ट एंड कल्चर फेमस पर्सनालिटीज पॉलिटिक्स आणि स्पोर्ट खंयची कॅटेगरी सिलेक्ट करताची फर्स्ट सेंटर इंडियन एपिक पुराण इंडियन एपिक ओके इंडियन एपिक वा ओके सो इंडियन एपिक या कॅटेगरी तुला ना तुमगे लाईच्या राउंडाच्या फर्स्ट क्वेश्चन तुमगे मुखार देतस पळय Which form did Lord Vishnu assume to provide amrit or nectar to the gods or devas? तुमगेल ऑप्शन्स कृष्ण अवतार बी वराह अवतार सी मत्स्य अवतार डी कूर्म अवतार खंयचे ऑप्शन म्हणून सांगू न्हू 10 सेकंड्स टाइम लॉर्ड विष्णून अमृत और नेक्टर दिवचाक खंयचे अवतार घेतला म्हणून वगी सांगका अय्यो टाइम अप झालेला सर ओके बट ट्राय करा आन्सर दिवचाक नाही म्हाका ऑप्शन दिसना ओके मातशी निमगीत पळय आयकया फाइन Which form did Lord Vishnu assume? Options Krishna, Varaha, Matsya, Kurma. Kurma. Okay. Answer correct sir. But time up झालेला sir. But no problem. Next week खंडित वापस कॉल करून विंजोच प्रयत्न करेत तुम्ही. Okay. Yes. Thank you for calling. Bye. Yes. पळया तुम्ही कॉल करतना देखून ಸ್ವಲ್ಪ नेटवर्क असेल प्लेस तुला कॉल करा अंक आन्सर करेक्ट ಗೊತ್ತशिला आणि तशीच तुम्ही मेगेलागे कॉलर उलयतना डायरेक्ट कॉलर उलय आता स्क्रीन पळेल म्हणजे जाल्यार स्क्रीन तू तुमकां ಸ್ವಲ್ಪ डिले येता म्हळ्यार आमी लाईव्ह तुमकां येताना एक 10 सेकंड्स एकडे तेकडे जाता सो त्यांनी पळयतना नी तुम्ही मेगेला डायरेक्ट उलोवचाक ಸ್ವಲ್ಪ व्यत्यास आसता सो दयकोर न्हू डायरेक्ट कॉलर उलया तुमगे स्क्रीन वॉल्यूम्स म्यूट करा कॉल करताना आणि तशीच एक लायक नेटवर्क असेल प्लेस तुला ना खंडित कॉल करा तशीच एक क्वेश्चन तुमगेल खातीर या तुमगेले एदुर आसता काय जाल्यार तुमकां पळोवचें जायना काय तें कशें जाला म्हणून सांगू न्हू हें तुमगेले एदुर आसता काय जाल्यार पळोवचें जायना काय तें कशें जाला म्हणून सांगू न्हू एक सान्याचें एक रिडल तुमकां एक रिफ्रेश करचाक तुमकां आन्सर्स करतास म्हणजे जाल्यार खंडीत कॉमेंट सेक्शनांत तूं घालायची कॉमेंट सेक्शनांत तूं पुराय जन वाजयतात न्हू सो पुराय जनाक एक कळटा ಗೊತ್ತನ ತೆಲ ಕಲ್ತಾ आणि तुमगेले एक इंटरॅक्शन जाता असतं कॉमेंट सेक्शनात सो क्वेश्चन तुमगेले एदुर असतं काय जाल्यार तुमकां पळोवचें जायना काय कसं जाला म्हणून सांगू तुमकां गोतस म्हणजे जाल्यार खंडीत कॉमेंट सेक्शनाक घाला हाका कसले प्राइज ना जाल्यार एक अशीच एक इंटरॅक्टिव्ह करचे खातीर हें एक क्वेश्चन तशीच ह्या कार्यक्रमात तूं भाग घेवका म्हणजे जाल्यार वगवगी कॉल करा तुमगेले स्क्रीनार दिसता अशें नंबराक 7019258077 आमगेलो आनी एक कॉलर आसा काय प्रतीक्षा म्हणून सांगू न्हू चिकमंगळूरात उरला ना हांगेला उरला हॅलो नमस्ते गेम रूल्स कळलावा तुमका कळली ना ओके हांव सांगता एक पंत तुमका कॅटेगरी लिस्ट येता तुमगेल मुखारी कॅटेगरी लिस्टांत तुमकां 5 कॅटेगरीज आसता इंडियन एपिक आर्ट एंड कल्चर फेमस पर्सनालिटीज पॉलिटिक्स आनी स्पोर्ट्स ओके इंडियन एपिक आर्ट एंड कल्चर फेमस पर्सनालिटीज पॉलिटिक्स आणि स्पोर्ट्स 5 कॅटेगरी असता सो तुम्ही आता फर्स्ट क्वेश्चन खंयचे एक कॅटेगरी सिलेक्ट करता जाता इंडियन एपिक सिलेक्ट केले म्हणजे जाल्यार इंडियन एपिका तुलाना तुमकां एक क्वेश्चन येता फर्स्ट क्वेश्चन सो त्या क्वेश्चनाक तुम्ही करेक्ट आन्सर दिले म्हणजे जाल्यार वापस सेकंड क्वेश्चन वता तुम्ही सेकंड क्वेश्चनात तू इंडियन एपिक सोडून वरलल चारीन तुला खंयचे एक कॅटेगरी सिलेक्ट करता जाता सो सेम 3 क्वेश्चन्स सेम जाता वता थर्ड क्वेश्चनाक करेक्ट आन्सर दिले म्हणजे जाल्यार एक प्राइज ओके क्लियर वा स्टार्ट करूया आमच्या शेलारी
हा स्टार्ट ओके सो तुमगेला आता मुखारी कॅटेगरी लिस्ट येता सर इंडियन एपिक आर्ट एंड कल्चर फेमस पर्सनालिटीज पॉलिटिक्स आणि स्पोर्ट खंयची कॅटेगरी सिलेक्ट करताची स्पोर्ट्स स्पोर्ट्स वा खंयची फेवरेट स्पोर्ट तुमगेला क्रिकेट क्रिकेट वा हा ओके सो स्पोर्ट्स ह्या कॅटेगरीतुला ना तुमगेला आयच्या राउंडाच्या फर्स्ट क्वेश्चन तुमगेला मुखार येता सर पळया विच ऑफ द फॉलोइंग फुटबॉल क्लब्स वन फीफा वर्ल्ड कप 2020 वापस निम्गे था विच ऑफ द फॉलोइंग फुटबॉल क्लब्स वन फीफा वर्ल्ड कप 2020 ऑप्शन ए जुवेंटस एफसी बी एफसी बार्सिलोना सी मैनचेस्टर यूनाइटेड डी बायर्न म्युनिक तुमगेला ऑप्शन्स 10 सेकंड टाइमर असा आन्सर दिवचे प्रयत्न करा मॅनचेस्टर 2020 इंतू ऑप्शन अनेक वेळा सांगपाचे जुवेंटस एफसी एफसी बार्सिलोना मैनचेस्टर यूनाइटेड बायर्न म्युनिक तुमगेला टाइम अप झालेला असा बट आन्सर दिवचे ट्राय करा एफसी बार्सिलोना ओके बट टाइम अप झालेला असा सो आन्सर घेवचे जायच ना सो नो प्रॉब्लेम नेक्स्ट वीक खंडित तपास कॉल करून विन जावचे प्रयत्न करा ओके ओके श्योर यस यस थँक यू फॉर कॉलिंग बाय बाय टेक केअर यस पळया अशीची तुम्ही वय कॉल करून विन जावचे प्रयत्न कोर येतं तुमगेला स्क्रीनार दिसता अशी नंबर पळया 7019258077 या नंबराक तुम्ही कॉल करून प्राइज विन जावचे प्रयत्न कोर येतं तीन क्वेश्चन करेक्ट आन्सर दिले म्हणजे जाल्यार यूथ ऑफ जीएसबी तर्फे एक इंटरेस्टिंग प्राइज तुमगेला खातीर वेट करता आसता आणि आयच्या दिवसांत तू ಸ್ವಲ್ಪ टाइम वरला आणि मस्त तुमगेला मस्त कॉल्स येवका म्हणून सांगून सो कॉल करता रबा 7019258077 आमगेलो अनेक कॉलर सगळे अर्जुन म्हणून सांगून मूडबिद्रे तुला ना हॅलो नमस्ते नमस्ते तुम्ही स्क्रीन वॉल्यूम देखून म्यूट कर का हा म्यूट केलवा हा ओके सो गेम रूल्स कळवा तुमका हॅलो हॅलो कॉल डिस्कनेक्ट झालेला सर सो देखो नॉपास सांगता कॉल करतना एक लायक नेटवर्क आशिल्ले प्लेसांतल्यान कॉल करा आणि तशीची तुमगेला स्क्रीन वॉल्यूम एक देखून म्यूट करा नातल्यार ते लूप जाता आसता आणि कॉल डिस्कनेक्ट जावचे एक चान्स खंडित आसता सो तुम्ही मस्त कष्टारी तुमका कॉल कनेक्ट जावन आसता सो खंडित मिस कर नाका जी एक ऑपॉर्च्युनिटी प्राइज विन जावचे सो प्राइज खंडित विन जावेत तुम्ही सो वगवगी कॉल करा श्रवणी पै एकूरा तुला ना कॉल केलेला सर हॅलो नमस्ते हॅलो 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 नमस्ते नमस्ते सो कशी आसा तुम्ही आम्ही आता कोरा आसाची ओके कशी आसाची म्हण निमगेला तशी असायची प्रॉब्लेम आहे तशी ऐकून ओके आम्ही तुम्ही हांव आराम आसा येस हा गेम रूल्स कळ्ळा तुमका हा माहित कळला ओके स्टार्ट करूया आम तशें जाल्यार तुमगेले हा, स्क्रीन start कॅटेगरी लिस्ट येता सर पळया ओके इंडियन एपिक आर्ट एंड कल्चर फेमस पर्सनालिटीज पॉलिटिक्स आणि स्पोर्ट खंयची कॅटेगरी सिलेक्ट करताची इंडियन आहे इंडियन एपिक ओके वय सो इंडियन एपिक ह्या कॅटेगरी तुला ना एक मिनिट तुमगेला बॅकग्राउंड स्क्रीन वॉल्यूम एक म्यूट कर का ओके एक मिनिट हा केलवा ओके सो आम्ही स्टार्ट करत आशिल्ले इंडियन एपिक ह्या कॅटेगरी तुला ना तुमगेला आयच्या राउंडाचे फर्स्ट क्वेश्चन तुमगेला मुखार येता सर पळय पळय सिंपल क्वेश्चन द व्हेइकल ऑफ रावणा वॉज The vehicle of Ravana was options A. Akshartham, B. Flying horse, C. Pushpaka Vimanam, D. Garuda. पुष्पक विमान Pushpaka Vimanam. वय Okay, confident asava? वय कॉन्फिडंट Okay, so Pushpaka Vimanam answer 100% correct asa. Congratulations. थँक्यू First question correct answer दिलेला असतो. Yes, so the second question आवचा second question अंतु वापस category list आवचा तंतु भितर तुम्ही Indian epic सोणू खंयचे एक category select करका जाता ओके ओके सो category list आवचा category list अंतु तुमका त देखोन तुमगेल background mute करका volume त आणि काय येता सर ओके ओके हा ओके Indian epic सोणू खंयचे एक select करका जाता art and culture पॉलिटिक्स politics वा
वय ओके पॉलिटिक्स राजकीय म्हणून सांगतस तुम्ही या कॅटेगरीतून ना तुमगे लाईच राऊंडाचे सेकंड क्वेश्चन तुमगे मुखार येतस पळय The objectives resolution was unanimously adopted by the Constituent Assembly on. तुमगे क्वेश्चन वापस निमगे थांबा. The objectives resolution was unanimously adopted by the Constituent Assembly on. तुमगे options A 22nd January 1947, B 26th November 1946, C 1st October 1948, D none of the above. दा सेकंड टाइम स्टार्ट झाला आन्सर द्यायचा प्रयत्न करा. November 26th. शुअर की गेस Almost sure. मागीर कसला. ऑलमोस्ट शुअर वा वय ओके बट आन्सर ए असेल ऑप्शन 22nd January ओके 1947 ओके ओके सो लागलागी असेल एक वर्ष कडे वय ओके नो प्रॉब्लम तुमगे नाव खंडित हा मानगेला लकी कॉलर ಅಂತ ಗಾಲ್ ನಸ್ತಾ ओके थैंक यू एपिसोड ते पळीतार ओके ओके yes yes thank you for calling bye bye take care yes so मस्त जन कॉल करता रसायची अशी कॉल करता रबा तुमगा स्क्रीनर दिसता अशी नंबर आका 7019258077 या नंबर आका तुम्ही कॉल केला रे तुमका तीन क्वेश्चन निम घेता तीन क्वेश्चन करेक्ट आन्सर दिलेला यूथ ऑफ जेएसबी तर्फे ना एक इंटरेस्टिंग प्राइज खंडित असं तशीच तुमका कार्यक्रम इष्ट जातस म्हणून झाला रे खंडित एक थम्स अप तो लाईक बटन असत एक लाईक बटन खंडित होती आणि शेअर बटन जलतीतला चढ होती आणि काही चढ जण की कार्यक्रम पाहू तुमगे फ्रेंड्स फॅमिली पूरे जणांना या कार्यक्रमात भाग घेऊन तांका एक प्राइज विन जावच्या एक खंडित एक ऑपॉर्च्युनिटी या कार्यक्रमात असं सो खंडित त्यावे करा तशी आमगे अनेक कॉलर असं काही रक्षिता प्रभू म्हणून सांगून नीलेश्वर तुलाना हॅलो नमस्ते हॅलो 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 ऐकत असा हा ओके रक्षिता कसं शिकतस सिक्स्थ 6th स्टँडर्ड ओके सो गेम रूल्स कळला वा वय स्टार्ट करूया आम तशें रे हा ओके सो आता स्क्रीनार कॅटेगरी लिस्ट येता कॅटेगरी लिस्टांतल्यान खंयची एक कॅटेगरी सिलेक्ट करपाक जाता इंडियन एपिक आर्ट एंड कल्चर फेमस पर्सनालिटी पॉलिटिक्स आनी स्पोर्ट ओके इंडियन एपिक इंडियन एपिक ओके सो इंडियन एपिक ह्या कॅटेगरींतल्यान ना तुमगेल्या आयच्या राउंडाचे फर्स्ट क्वेश्चन स्क्रीनार येता पळय हा यस इंडियन एपिक कॅटेगरी सिलेक्ट केलेला सो कशी इंडियन एपिक का तुला ना ताईल पळया क्वेश्चन हू रिसाइटेड दी महाभारत म्हणल क्वेश्चन तुमगे ऑप्शन्स ए वाल्मीकि बी वेदव्यास सी गणेश डी कृष्ण दा सेकंड टाइम स्टार्ट झाला वेदव्यास वेदव्यास करेक्ट वा कॉन्फिडेंट वा वय वेदव्यास करेक्ट आन्सर 100% correct sir congratulations थँक यू yes so first question correct answer दिलेला रक्षिता नमा वय yes first question correct answer दिला आता second question progress येता सर second question category list वचा आम्ही हा इंडियन एपिक सोडून खंयचे एक कॅटेगरी सिलेक्ट करका जाता आर्ट एंड कल्चर फेमस पर्सनालिटीज पॉलिटिक्स आणि स्पोर्ट खंयची कॅटेगरी सिलेक्ट करता आर्ट एंड कल्चर कले ಮತ್ತು संस्कृती या कॅटेगरी सिलेक्ट केलेला सर सेकंड क्वेश्चन या कॅटेगरी तुला तुमच्या मुखार येतस पुढे ओके Which Indian city was recently certified formally as a World Heritage Site by UNESCO? Which Indian city was recently certified formally as a World Heritage Site by UNESCO? तुमगल ऑप्शन्स ए वाराणसी बी अहमदाबाद सी जयपुर डी नागपुर दा सेकंड टाइमर स्टार्ट झाला ए वाराणसी हां ए वाराणसी शुअर वा वय ಸ್ವಲ್ಪ ಸ್ವಲ್ಪ वा ओके बट आन्सर सी जयपुर असा ओके जयपुर म्हणून आन्सर नो प्रॉब्लेम आन्सर दिलेला रॉंग असला री नाव खंडित लकी कॉलर ಅಂತೂ ಗಾಲ್ ನಸ್ತಾ ಸೊ ಎಂಡ್ ಆಫ್ ದ ಎಪಿಸೋಡ್ ತೆ ಪಳಿತಾರ ಬಾ ಓಕೆ ओके ನೆಕ್ಸ್ಟ್ ವೀಕ್ ಖಂಡಿತ ಕಾಲ್ करत नवा
ओके येस थँक यू फॉर कॉलिंग बाय बाय टेक केअर सो अशीची तुम्ही कॉल करता राहा तुमका एक विन जावचे चान्स खंडित आसा सो तुमका स्क्रीनार तशी नंबर पळया 7019258077 मस्त जन कॉल करता रसाची मस्त जनाक एक ऑपॉर्च्युनिटी खंडित आसा आणि तो प्राइज विन जावचा सिंपल क्वेश्चन जस्ट 10 सेकंड्स भितर आन्सर दिले म्हणजे जाल्यार प्राइज तुमगेलेची 3 क्वेश्चन करेक्ट आन्सर दिला रे प्राइज घेऊन वच्चे येता आमगेले यूथ ऑफ जेएसबी स्टुडिओ की येऊन सो तुमके कार्यक्रम कशी दिसता असं म्हणून सांगून खंडित आमगेले कॉमेंट सेक्शनात घालायची तशीच हांव एक क्वेश्चन निमगेलेला या तुमगेले येदुरो आसता काही जाल्यार तुमकां पळोवचें जायना काही कसं त्या म्हणून सांगून तुमकां ಗೊತ್ತಾಸ ಮಂಜಲಾರಿ ಖಂಡಿತ ಆನ್ಸರ್ ಆಮ್ಗೆಲ್ ಕಾಮೆಂಟ್ ಸೆಕ್ಷನ್ ಅಂತ घालायची हाक कसले प्राइज ना जाल्यार तुमकां एक अशीच एक इंटरॅक्शन ಆಗತ್ತೆ ರೀ ह्या एक क्वेश्चन निमगेलेलो आसा तशी आमगेल नेक्स्ट कॉलर भविन कामत म्हणून बेंगळूरांतल्यान कॉल केल्यार आसा हॅलो नमस्ते हेलो हाय हॅलो हेलो नमस्ते नमस्ते नेटवर्क ಸ್ವಲ್ಪ ಸ್ಕಿಮ್ सांगू हॅलो ना आता समाचार हाय समजवा ओके सो गेम रूल्स कळलावा तुमका गेम रोज गोचा ಗೊತ್ತಸ್ ವಾ ಸ್ಟಾರ್ಟ್ करूया वदशला रे स्टार्ट करे ओके सो आम्ही आता सीधा कॅटेगरी लिस्ट आगवचा कॅटेगरी लिस्ट तुला ना खंयच्या एक कॅटेगरी सिलेक्ट करूया इंडियन एपिक आर्ट एंड कल्चर फेमस पर्सनॅलिटीज पॉलिटिक्स आणि स्पोर्ट खंयची कॅटेगरी सिलेक्ट करताची इंडियन एपिक्स इंडियन एपिक पुराण हाँ ओके सो इंडियन एपिक या कॅटेगरी तुला ना तुमच्या लाईनच्या राऊंडाच्या फर्स्ट क्वेश्चन तुमच्या मुखार येता असं पळया What does the word Bhishma mean? Past name kita. What does the word Bhishma mean? तुमगेल options A. An invaluable man. B. Angry young man. C. A man of terrible oath. D. None of the above. तुमगेल 10 second timer start झाला. कंचा? एक पण रिपीट करते क्वेश्चन What does the word Bhishma mean? म्हणून टाइम अप झाला टाइम अप झाला जाल्यार आन्सर दिवचे ट्राय करा ऑप्शन निमगे तपास एन इनवॅल्युएबल ऑप्शन सी ऑप्शन सी सी वा हाँ आन्सर करेक्ट आसा जाल्यार टाइम अप जाला सुरेखा दिवं का आशिल्ली करेक्ट आन्सर म्हाका कळ्ळें नाशिल्लें कळलेलं नाशिल्लें ऑड नेक्स्ट वीक खंडे तपास ट्राय करा विन जावचो ओके ओके नाव आता लकी कॉलर तू घाल नसता सो एंड ऑफ द एपिसोड ते खंडित पळयता राबा तुमकां एक चान्सेस विन जावचे प्राइज ओके हाँ ओके येस थँक यू फॉर कॉलिंग बाय बाय टेक केअर येस अशीची तुम्ही मागीर ट्राय कोर येता प्राइज विन जावचाक तुमगेल स्क्रीनार येता नंबर येता ते नंबर पळयात तुमी 7019258077 या नंबराक तुम्ही कॉल कोर न्हू प्राइज विन जावचे प्रयत्न कोर येता तशीची 10 सेकंड भितर तुम्ही आन्सर दिवका जाता त्या एक आमगेले एक गेमाचे फॉर्मॅट सो 10 सेकंड्स भितर आन्सर दिले म्हणजे जाल्यार खंडित प्राइज विन जावचे एक चान्स तुमकां आसा तशीची तुमगेल्या कसले एक फीडबॅक आसा म्हणजे जाल्यार आमगेल्या कॉमेंट सेक्शनात खंडित घालायची आणि तुमकां कार्यक्रम इश्ट जाता म्हणजे जाल्यार एक लायक बटन ते आसा एक लायक होतिया आणि शेअर खंडित मिस करनाशी एक शेअर करा आणि काही चड जणांक हे कार्यक्रम पळोवं चड जणांनी पार्टिसिपेट केल्यार पुरे जणांक एक खुशीची नाही एक प्राइज विन जावच्या तशी आमगे अनेक कॉलर आसा काही कॉलर कोण म्हणून सांगून पळया वेणुगोपाल प्रभू अळिपेतुला ना हांणी कॉल करता आसाची हॅलो नमस्ते हॅलो नमस्ते सांग गेम रूल्स कळावा तुमका वय कळता कळतवा ओके स्टार्ट करूया वा ओके ओके सो तुमगेले मुखार येता कॅटेगरी लिस्ट येता कॅटेगरी लिस्ट पळया कॅटेगरी लिस्टांतू तुम्ही खंयचे एक कॅटेगरी सिलेक्ट करपाक जाता इंडियन एपिक आर्ट एंड कल्चर फेमस पर्सनॅलिटीज पॉलिटिक्स आणि स्पोर्ट खंयची कॅटेगरी सिलेक्ट करताची पॉलिटिक्स पॉलिटिक्स वा राजकीय पॉलिटिक्स म्हणून सांगता तुम्ही सो पॉलिटिक्स या कॅटेगरी तुला ना तुमगे लायच्या राऊंडाच्या फर्स्ट क्वेश्चन तुमगे मुखार येता पुढे पॉलिटिक्स कॅटेगरी तुला ना क्वेश्चन तुमगे मुखार येता तशी जी तुमगे बॅकग्राऊंड ना ಸ್ವಲ್ಪ नॉइज आसा थंय कोण म्यूट करू कता हॅलो हॅलो ऐक पडतवा वय बॅकग्राऊंड तू टीव्ही जो मोबाईल जो ऑन अस म्हणजे देखून म्यूट कर का ते नॉइज येत तसं हा वय ओके ओके सो आता तुमगेल क्वेश्चन आयला ध्यान देऊन ऐकया द प्रिएम्बल डिक्लेअर्स इंडिया एज अ सॉव्हरेन स्टेट which implies option A India is free to conduct her internal affairs, B India is free to conduct her external affairs,
सी इंडिया इज फ्री टू कंडक्ट her internal as well as external affairs. D none of the above. तुमगेल 10 सेकंड टाइमर स्टार्ट झालेला सर. आन्सर दिवचे प्रयत्न करा. ए ये वा वय ए फ्री टू कंडक्ट her internal affairs. हेलो वय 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 ये गेस की अशी कॉन्फिडेंट असायची. ಹೆಂಗಸ್ತದ Guess वा okay Right. answer wrong sir. Answer both internal as well as external affairs. ಓಕೆ Okay, not only internal affairs, even external affairs manage कोरेत India. ಓಕೆ Okay, yes, no problem. तुमगे नाव खंडित आयचे लकी कॉलर अंतु घालला. End of the episode ते पळयता रबा. Okay, ಓಕೆ yes, thank you for calling. Bye bye, take care. सो अशीची तुम्ही वय कॉल करून विंजावचे प्रयत्न कोरेत आणि ಸ್ವಲ್ಪ टाइम वरला इचे एपिसोड ಅಂತ आणि एक 15 मिनिट्स ताई वरला सर. सो आणि एक दोन जो तीन कॉलर घेवेता हां. सो खंडित वगवगी तुम्ही त्या दोन जो तीन कॉलर जत्तावा पळया तुमगे स्क्रीनर तसे नंबर आके वगवगी कॉल करा 7019258077 या नंबर तुमगे दबित बाय हार्ट जावन असता. तुम्ही फर्स्ट सीजन पळोन सेकंड सीजन स्टार्ट जावन आयची 12th एपिसोड आका आम्ही पळयलसची. सो आमगे लोटो अनेक कॉलर असा काही तिरुपती म्हणून सांगून बँगलोरातून तृप्ती म्हणून सांगून बँगलोरातूला ना. हॅलो नमस्ते. हॅलो नमस्ते. हॅलो नमस्ते. कसं करून आसा तुम्ही? हा कसं करून आसा तुम्ही? आम्ही हाऊस ओके. सो गेम रूल्स कळला तुमका? वय वय ओके गेम रूल्स कळला म्हणजे रे आम्ही सीधा कॅटेगरी लिस्ट हाकवचा. कॅटेगरी लिस्ट ಅಂತೂ तुमगे मुखारी पांच कैटेगरीज आसा. इंडियन एपिक, आर्ट एंड कल्चर, फेमस पर्सनालिटीज, पॉलिटिक्स आणि स्पोर्ट्स. खंयची कैटेगरी सिलेक्ट करताची? इंडियन एपिक. इंडियन एपिक ओके. पुराण या कैटेगरीन तू तुमगेल आयच राउंडाचे फर्स्ट क्वेश्चन इंडियन एपिक या कैटेगरी तुला ना तुमगेल मुखार येतस पुढे. वेर डिड द्रोणा go when he was insulted by Drupada? वापस निमगिता. Where did Drona go when he was insulted by Drupada? तुमगेल ऑप्शन्स ए हस्तिनापुर, बी इंद्रप्रस्थ, सी किष्किंधा, डी पांचाला. तुमगेल 10 सेकंड टाइमर आता स्टार्ट जाता रस. आन्सर दिवचे प्रयत्न करा. आन्सर हस्तिनापुर. हस्तिनापुर ओके. हस्तिनापुर म्हणून सांगितलं तुम्ही. आन्सर 100% करेक्ट आसा. कॉंग्रॅच्युलेशन्स. थँक यू. येस फर्स्ट क्वेश्चन करेक्ट आन्सर दिलेलंच तुम्ही. सेकंड क्वेश्चन वचका म्हणजे री अपास कॅटेगरी लिस्टाक वचका जाता. मी इंडियन एपिक तुम्ही सिलेक्ट केलेला त्या सोण खंयची एक कॅटेगरी सिलेक्ट करू का? आर्ट अँड कल्चर, फेमस पर्सनालिटीज, पॉलिटिक्स आणि स्पोर्ट खंयची कॅटेगरी सिलेक्ट करताची? फेमस पर्सनॅलिटीज. फेमस पर्सनालिटीज ओके. सो फेमस पर्सनालिटीज या कॅटेगरी तुला ना तुमगे लायच्या राउंडाच्या फर्स्ट क्वेश्चनात तुमगे मुखार येतस पुढे. Who is known as Deenbandhu? Who is known as Deenbandhu? तुमगेल ऑप्शन्स ए विनोबा भावे, बी चित्तरंजन दास, सी सीएन आनंदुराय, डी सीएफ एंड्रयूस. तुमगेल 10 सेकंड टाइमर स्टार्ट झाला. सेकंड क्वेश्चन का आन्सर दिव का वगी. हॅलो हॅलो हा आन्सर दिव का वगी. चित्तरंजन दास. चित्तरंजन दास शुअर असं की गेस या? गेस. गेस वा ओके. सो आन्सर डी सीएफ एंड्रयूस. ओके ओके. चित्तरंजन दास नहीं डी सीएफ एंड्रयूस जावन सर. नो प्रॉब्लेम. खंडित नेक्स्ट वीक वापस कॉल करून प्राइज विन जावचे प्रयत्न करेत तुम्ही. ओके श्योर. थँक यू. येस थँक यू फॉर कॉलिंग. बाय बाय टेक केअर. अशीची तुम्ही कॉल करून प्राइज विन जावचे प्रयत्न करेत. तुमगे स्क्रीनर दिसता नंबर हाक वगवगी कॉल करा. तुमगेला स्क्रीनर दिसता नंबर वापस सांगता हांव 7019258077. सो या नंबर हाक वगवगी कॉल करून प्राइज विन जावचे प्रयत्न तुम्ही करेत. तशीची तुमका एक क्वेश्चन निमगेला हांवें या तुमगेला मुखारी आसता काय जाल्यार पळोवचें जायना काय कसं ला म्हणून सांगून तुमकां गोतच म्हणून जाल्यार खंडित कॉमेंट सेक्शनात तू घालायची. तशी आमगेलो अनेक कॉलर आसा काय कार्तिक म्हणून सांगून हांगेला उलया. हॅलो नमस्ते. हॅलो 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 खंय तुला उलयतास कार्तिक? बेळगाव तकून उलयता. बेलगांव तुकून कसं करून आसा? हांव आतां 9th स्टँडर्ड आसा. 9th स्टँडर्ड शिकता आसा. वय वय ओके. सो गेम रूल्स कळला वा? वय कळला ना वा. सो स्टार्ट करूया वा तशें रे. वय येस. सो कॅटेगरी लिस्ट येता. कॅटेगरी लिस्टाक वचा. कॅटेगरी लिस्टान तू इंडियन एपिक, आर्ट अँड कल्चर, फेमस पर्सनालिटीज, पॉलिटिक्स आणि स्पोर्ट्स खंयची कॅटेगरी सिलेक्ट करता? इंडियन एपिक म्हणून. इंडियन एपिक पुराण सिलेक्ट करता सा.
वय ओके सो इंडियन एपिक या कॅटेगरी तुला ना तू लाईटच्या राऊंडाच्या फर्स्ट क्वेश्चन तुम्हाला मुखार येतं सर पळया येस स्क्रीनार ही क्वेश्चन येता फर्स्ट क्वेश्चन इंडियन एपिका तुला व्हॉट वॉज द नेम ऑफ एकलव्यास फादर वापस नेम घेता व्हॉट वॉज द नेम ऑफ एकलव्यास फादर ऑप्शन्स ए द्रोण बी हिरण्यधनु सी धृतराष्ट्र डी पांडु हिरण्यधनु हिरण्यधनु वय वय कॉन्फिडेंट वा वय वय 100% यस ओके सो 100% कॉन्फिडेंट असताना मागीर अपास गजाल निमगू चकना आन्सर 100% करेक्ट आसा काँग्रॅच्युलेशन्स थैंक यू सो फर्स्ट क्वेश्चन करेक्ट आन्सर दिलेलो आसा सेकंड क्वेश्चन वचा वा वय वय ओके सो सेकंड क्वेश्चन वचा स्क्रीनार येता कॅटेगरी लिस्ट येता इंडियन एपिक सोण खंयचे एक सिलेक्ट करता जाता आर्ट एंड कल्चर फेमस पर्सनॅलिटीज पॉलिटिक्स आणि स्पोर्ट खंयची कॅटेगरी सिलेक्ट करता हाउ स्पोर्ट्स म्हणून स्पोर्ट्स सिलेक्ट करता वा वय ओके खंयचे फेवरेट स्पोर्ट मागेले फुटबॉल फुटबॉल वा वय ओके सो डेली खेळूस की वय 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 वा डेली खेळूस वा आता कशी जाय पावसच की हा वय पाऊस ओके पावसान तू खेळचे असो फुटबॉल वय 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 वा ओके नाईस नाईस सो आम्ही आता सेकंड क्वेश्चन वचा स्पोर्ट्स या कॅटेगरी तुला ना तुमच्या मुखार येतच पळय The term dolphin kick is associated with अपास निमगिता the term dolphin kick is associated with तुमगल दा सेकंड ऑप्शन्स ए बैडमिंटन बी स्क्वॉश सी स्विमिंग डी गोल्फ दा सेकंड टाइमर स्टार्ट जाता आन्सर दिवचे प्रयत्न कर स्विमिंग स्विमिंग वय ओके स्विमिंग आहे करतो की कार्तिक ना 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 मा ना बट आन्सर करेक्ट आसा स्विमिंग 100% करेक्ट काँग्रॅच्युलेशन्स येस सो दोन्ही क्वेश्चन करेक्ट आन्सर दिला आणि एक क्वेश्चन करेक्ट आन्सर दिले म्हणजे जाल्यार प्राइज घेऊन वचेत ओके वय सो वचा ना मामी थर्ड क्वेश्चन वय वय ओके सो कॅटेगरी लिस्ट वचा ते कॅटेगरी मुखार येता ओके इंडियन एपिक आणि स्पोर्ट्स सोण खंयचे सिलेक्ट करता जाता एक आर्ट एंड कल्चर फेमस पर्सनॅलिटीज आणि पॉलिटिक्स हाउ आर्ट एंड कल्चर सिलेक्ट करतो वय वय ओके आर्ट एंड कल्चर या कॅटेगरी तुला ना थर्ड क्वेश्चन आता येईल असं पळया विच सिटी रिसेंटली ऑर्गनाइज्ड द नूतन इंटरनॅशनल थिएटर फेस्टिवल NITF अपास निमगिता विच सिटी रिसेंटली ऑर्गनाइज्ड द नूतन इंटरनॅशनल थिएटर फेस्टिवल ऑप्शन्स ए न्यू दिल्ली बी चंदीगड सी जम्मू डी देहरादून 10 सेकंड स्टार्ट जातात आन्सर दिवचे प्रयत्न कर ऑप्शन ऑप्शन्स न्यू दिल्ली चंदीगड जम्मू देहरादून जम्मू जम्मू बट टाइम अप झालेलं असं कार्तिक और नाही नेक्स्ट वीक खंडित तपास कॉल करून विंजोच प्रयत्न कर का बट हांव नाव लकी कॉलर घालता ओके हा ओके होप्स लूज करू नका प्राइज विंजोचे चान्स आसा आन्सर जम्मू करेक्ट आसा बट टाइम अप झालेला सो घेवचा जायना आन्सर ओके हा येस नो प्रॉब्लेम येस थँक यू फॉर कॉलिंग अशीची तुम्ही मस्त जरा नाहीच्या कार्यक्रमात कॉल केला सो आम्ही ऑलमोस्ट मुक्ताया हंताक पोलांच्या कार्यक्रमाच्या सो एंडिंग म्हणताना केलो पुरे एक फॉर्मॅलिटीज आसा सो फर्स्ट हांव निमगेलेलो क्वेश्चन या तुमगेलो मुखारी असतं काही सो बट तुमकां पळोवचें जायना काही हाजे आन्सर कसो जाला म्हणून निमगेला तुमकां कॉमेंट सेक्शनाक घाला म्हणून सांगिल्लें हाजे आन्सर फ्युचर सो अशीच एक तुमकां एक रिफ्रेश करचे तरी असल एक क्वेश्चन तुमगेल्या मुखार हाडता आसता असल तुमगेल्या मुखारी हाडता आसता तशीची अनेक एक फॉर्मॅलिटी की एक मस्त टाइम तुला आम्ही कोरना येईल तसला त्या कसं म्हणून सांगल्यार लकी कॉलर कोण म्हणून पळोवता आम्ही नाही वा तुम्ही मस्त जणांन कॉल केला मस्त जणांन प्राइज बीन जावचे प्रयत्न केला बट एक पण तसं म्हळ्यार सेकंड थर्ड क्वेश्चन येतना मिस जाता सो तसं प्रति एक पार्टिसिपेंटाक निराश देवचनाचे म्हणले तरी आम्ही लकी कॉलर म्हणलेला कॉन्सेप्ट स्टार्ट केलेला सो त्या लकी कॉलर नाव हांव आणि तू घाललेलं असं तुम्ही पळो येतं आणि तू पुरे चिट्स असं तुम्ही केलेलं पुरे जणाला नाव घाललेलं असं कोण कोणचं मुखारी वचक जायनी सो एक चिट काढता हांव आतां आनी तूं भितर कोण लकी विनर जाता म्हणून सांगून पळया न्ही वा पळया फिंगर्स क्रॉस दवरा तुमगेलें नाव येवचें गे पुरो सो आतां एक चिट काडलेलो आसा हांव म्हाकाय गोत ना कोणालें नाव आसा म्हणून
फ्रँकली. सो पळया कोणाला नाव आयला म्हणून सांगू न्हू. आता पळया. ओके, कार्तिक म्हण आयला सर. कॉंग्रॅच्युलेशन्स कार्तिक, तुम्ही आमगेला आयच्या लकी कॉलर जाल्याल आसाची. आमगेला लास्ट कॉलर आयच्या कार्तिक म्हणून सांगू न्हू. आमगेलें नाव घाल्लेलें हांव. सो काडतना कार्तिक कॉंग्रॅच्युलेशन्स, तुमगेल प्रायज तुमी आमगेल स्टुडियोक केन्ना इकडे येईल तेन्ना कलेक्ट कोर येता म्हणून सांगता सर. तशीची आनी एक लास्ट आमी एक नवेचे एक सेगमेंट आमगेल्या कार्यक्रमांत लास्ट एक फ्यू एपिसोड्स तुला आम्ही इंट्रोड्यूस केलेला. ते कसं म्हणून सांगला रे, इंटरेस्टिंग फॅक्ट ऑफ द वीक म्हणून सांगू न्हू. सो तुमकां एक सण इंटरेस्टिंग फॅक्ट्स एक पावोवका म्हणल्यार एक उद्देशान ह्या एक इंटरेस्टिंग फॅक्ट ऑफ द वीक. सो आयच्या इंटरेस्टिंग फॅक्ट ऑफ द वीक कसं जालें म्हणून सांगू न्हू. पळया, ग्लेशियर्स अँड आयस शीट्स होल्ड अबाउट 69% ऑफ द वर्ल्ड्स फ्रेश वॉटर. ग्लेशियर्स आणि आयस शीट्स तुम्ही पळोवन आशा पुरोची तुमकां गोत आसता. ग्लेशियर म्हळ्यार आयसाचे त्या एक पीसीस आसता त्या माउंटेन्स लागीं. सो त्या ग्लेशियर्स आणि आयस शीट्स 69% फ्रेश वॉटर धरतगे सगळेचे एक भूमीचे. सो हें एक इंटरेस्टिंग फॅक्ट तुमकां कोण न्हू मस्त खूश जाला म्हणून हांव लेखता आसा. असलेचे इंटरेस्टिंग फॅक्ट्स तुमगेल मुखारी खंडीत नेक्स्ट वीकय घेवन येता म्हणून सांगता सर. तशीची आयची ह्या कार्यक्रमांत कॉल केलेल्या प्रत्येक कॉलराक मस्त धन्यवाद सांगता सर. तशीची प्राइज विन जालेल्यांक कॉंग्रॅच्युलेशन्स सांगता सर. प्राइज विन जायना नातिल्या बेजार कोण घेऊ नाकाची. खंडीत नेक्स्ट वीक तुमकां पास चान्स आसा. सेम टायम फ्रायडे 7 o'clock हे कार्यक्रम घेवन तुमगेल मुखार येता हांव. वापस तुम्ही प्राइज विन जावचे प्रयत्न खंडीत कोर येता म्हणून सांगता सर. इतलो वेळ हे कार्यक्रम पळोवन तुमकां मस्त इश्ट जाला म्हण लेखताची आयची हे कार्यक्रम हांगा मुक्ताय करता सर. इतलो वेळ हे कार्यक्रम पळयले खातीर मस्त धन्यवाद.